تختي نمبر 3 حروف مقطعات करते हुए हर्फों को हरूफ मुक़त्तआत कहते हैं। अलिफ लाम मीम, अलिफ लाम मीम صاد, अलिफ लाम را, अलिफ लाम मीम را, काफ हा या عين صاد طه طاسيم ميم طاسين ياسين صاد حميم حميم عين سين قاف قاف नून। पहला तरीका अलिफ लाम मीम अल्लाहु। दूसरा तरीका अलिफ लाम मीम अल्लाहु। तीसरा तरीका अलिफ लाम